सर्वं सर्वावस्थांगतोपहः स्मरपुण्डरीकार्थं सभाभ्यन्तरं शुचिहितिराचमन्नं केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः हस्तप्रक्षालं शुचिकेशायं आसनं शुद्धिपुण्यं प्रस्य नरपुष्टा ऋषिः स्तवं संगः सकलदेवतामं कविजं शक्ति अन्तरिक्षगतमासं विनियोगहं धृत्यं धृतालोकं देवीजं विष्णाधृतं त्वं च भारमं पवित्रमासनं गुरुपरिधानं पवित्रेतोवैष्णवसर्वाहं प्रसवत्वनं मचिद्रेणं पवित्रेणं सूर्यसरसिभिः तस्य ते पवित्रदर्शनवदगावहं पुण्यसमक्षावधनं मानस्तुगेजमन्त्रस्य ऋषिः जगद्भङ्गः मानस्तुगदेवता ओम मानस्तोके त्रयमानवैक्षि मानवोषि मानवसेतुः मानवदेवप्रभावं बलि हरिवसुमामहे अक्षते भावयामि सर्वमङ्गलं लाडू बाबा लिंगराज बोलो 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 रे बाबा हर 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 रे बाबा बोलो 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 रे बाबा हर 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 रे बाबा बोल बम बोल बम बोल बम बोल बम जटिया बाबा लिंगो मुट्टा लिंगो पतला लिंगो जटी बाबा बोल बम बोल बम बोल बम जट्टे बाबा भोला बाबा लोकनाथ बोल बम बोल